नमस्कार प्रणाम। हम गीतकार फुन्ना बाबू आज फिर नया वीडियो के साथ अपना चैनल कवि की वाणी पर उपस्थित बानी। हम आशा करब कि रुआ सबके वीडियो पसंद पड़ल हुई और आगे भी पसंद पड़ी। अगर पसंद पड़ी तो रुआ सब चैनल के सब्सक्राइब करब और चैनल के सब्सक्राइब करके लाइक कर देव। लाइक कैला के बाद अगर अच्छा लगे तो अपना दोस्त मित्र में शेयर करब। आज हम एगो टॉपिक लेके आइल बानी। अभी हमनी के मैट्रिक के परीक्षा चलल ह। एकरा पहले लॉकडाउन से पहले और बहुत सारा परीक्षार्थी परीक्षा दिले रहन स। बहुत लोग के रिजल्ट आइल बा, बहुत लोग का रिजल्ट नइखे आइल। एक दिन एगो लड़का से हम पूछनी कि का हो बबुआ, खूब पढ़ाई करत रहलो, पढ़ता रहलो, रिजल्ट काहे ना आइल ह? तो लड़का जवाब दिलन स तो पर कुछ सोचनी हम और सोचला के बाद कहनी कि ना एगो टॉपिक पर एगो चीज एगो बनावल जाओ, वीडियो एगो कविता लिखल जाओ। कविता के माध्यम से आज रुआ सबके कि पढ़ाई के जौन परिवेश चल रहा बा, हमनी के लड़का पढ़त तारन स, पढ़त कम बाड़न स, टिकटॉक फेसबुक व्हाट्सएप में ज़्यादा रहत तारन स। हम सब कोई से, सब परीक्षार्थी से, सब विद्यार्थी से अनुरोध करब कि सब कोई मन लगा के पढ़े, अच्छा रिजल्ट आवे। काहे से कि ओकर रिस्पांसिबिलिटी बा पढ़ाई कइल। काहे से कि उस समय फिर बार बार आवे ना। पढ़ाई के जौन समय बा में पढ़ाई करे के बा। काहे कि पढ़ाई के जब समय खत्म हो जाई तो फिर उस समय दोबारा ना आई। तो कविता के माध्यम से एगो पढ़ाई के बारे में, एगो विद्यार्थी के बारे में कुछ लाइन हम सुनावे चाहतनी। तो हम पूछनी जब तो ओकर जौन हमरा प्रतिक्रिया मिलल ओकर कुछ लेखनी बा कि केकरा से का कहीं हम तो पढ़तानी, केकरा से का कहीं हम तो पढ़तानी, लेकिन कुछु कहब कैसे, लेकिन कुछु कहब कैसे, मने मने डरत बानी। केकरा से का कहब हम तो पढ़त बानी। सब काम छोड़ छाड़ के, सब काम छोड़ छाड़ के जब परीक्षार्थी पढ़ेलन स विद्यार्थी, तो गार्जियन भी कहेला कि ना कोनो काम नहीं करे के, पढ़े बैठ पढ़। तो सब काम छोड़ छाड़ के विद्या के खेती करत बानी। लेकिन केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी। तो लगाई ले हम रोज हिसाब, लगाई ले हम रोज हिसाब, याद होखे ना एको जवाब। लगाई ले हम रोज हिसाब, याद होखे ना एको जवाब, खाली पाना लिख लिख भरत बानी। केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी। तो का कहता कि डांट खा के भैनी है हर, आ मार खात खात हो गईनी थे थर। डांट खा के बहनी हे हर, आ मार खात खात हो गईनी थे थर। आ फूटल किस्मत के गढ़त बानी। केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी। कि अब की साल के भी ना कोनो आस, अब की साल के भी ना कोनो आस, कि फेल होखे की पास। वो विद्यार्थी कहता कि अब किरियो साल के कोनो आशा बा कि ना, कि फेल होखे की पास होखे। कि अब की साल के भी ना कोनो आस, फेल होखे की पास। एक एक क्लास में सरत बानी। केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी। तो जब पढ़ और लेवलन स लइकवा वही आगे पीछे कह के कैसहू चीट कह के चाहे कुछ कह के, ओमे बहुत सारा विद्यार्थी अच्छा भी बड़ा जौन मन लगा के पढ़ेलन, बढ़िया रिजल्ट भी आवेला, बढ़िया मार्क्स भी आवेला। तो एगो इंटरटेनमेंट खातिर एगो कविता बा। एकरा के कोनो भी विद्यार्थी के समझे के बा कि ओकरा पढ़ाई के दौरान पढ़े बैठल बा तो खाली पढ़ाई पर ध्यान होके, ना कि मोबाइल पर, ना कि दूसरा और सारा चीज पर। पढ़ाई के दौरान काहे कि पढ़े वाला हमनियों के पढ़ले बानी सो, लेकिन जितना भी समय मिले पढ़े के चाहे पढ़ाई करे के, तो आदमी पढ़ले बा तो पढ़े के बा। काहे कि उस समय फिर दोबारा मिली ना।
ओकरा आगे का बा कि बहुत मुश्किल से डिग्री लेके नौकरी खातिर लड़त बानी। केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी, केकरा से का कहीं हम तो पढ़त बानी, लेकिन कुछ कहब कैसे मने मने डरत बानी। कुछ कहबो ना करी, ऐसे ना कही कि केहू पूछ दी, कोनो सवाल कर दी आ हमारा कुछ मालूम बा ना। ऐसे हम सब कोई से, सब विद्यार्थी से, सारा गार्जियन से, सारा देखे वाला से हम अनुरोध करब कि रउआ सब अपना बच्चा के, अपना लड़का के बढ़िया से पढ़ाई, और जहाँ तक मोबाइल बा, जहाँ तक पढ़ाई के दौरान से दूर रहे के बा, इंटरनेट आ फेसबुक आ व्हाट्सएप से दूर रहे के बा, पढ़ाई करे के बा कि अच्छा रिजल्ट मिले। फिर से सारा देखे वाला के हम धन्यवाद देतानी, नमस्कार करतानी। जय हिंद, जय भारत।